अच्छा, अपन पापा खिलावत कहिके जागत हे, बता है ना? हाँ। ठीक है। मोर पापा खिलाही कहिके। अचानक से अब मोला बिना बताए आथे अब। बता के नहीं आवे मोला। पापा आगे कहिके। अब बिना बताए आथे ना मोला। एक भी बार नहीं बतावे आवत हूँ कहिके, पहली आवत हूँ कहिके बतावे और सरप्राइज देथे। अच्छा। त ते देखेच बर आज के काम रहिस तो। देखेच ले आए हो। पापा जी, जागना, जागना जी। नहीं पियो मैं। ठंडी में पानी नहीं सुहावे, चाय सुहाथे। गर्मी के दिन में पानी लगता है। हाँ। कब क्या हो गई था? मोला एक सप्ताह हो गया। कितना अच्छा बात करथे, एकदम समझा कैसे हुआ? इतने तक बैठी थी। नहीं, नहीं, बात रिसाए हो। और रिसाए हो। इतना बेटी, कार लो तो पर अब स्कूटी मिला। त कार तो ये हमर मन करा के दे। यही चार्जिंग ये वाले लिए ना। अच्छा, बैटरी वाला, छोटे वाला। अच्छा। ना बेटी। ओ, पता ते स्कूटी, स्कूटी बोलत ना, त मैं बड़े स्कूटी लेही कहांव, ले। अरे, चार्जिंग वाला छोटे मोला, हाँ, त मोला याद ही नहीं आवे वही स्कूटी के। अभी ते बोले ना चार्जिंग वाला कार कहिके, तब मोला याद है वो खिलौना वाला कार कहिके। बेटी, जीभ ले निकाल, जीभ ले निकाल। दूसरे का काय काय? एकर बर स्कूटी लेवत त वीडियो में, त ओकर बर काय, काय गाड़ी के? बुलेट। बुलेट गाड़ी लिही ओकर बर, बेटा होती तैसे वाले। नहीं, नहीं, कोई पूछे रहिस हे, मतलब कि ओमन ना गलत, मतलब कि बताए नहीं रहे हो ना, मैं जब ये लड़की हरे ऐसे करके, वो बहुत झन मन लड़का समझत रहिस हे, वो वीडियो। अच्छा। एला बेटी कहा था। त ओ बोलिस हे कि लड़का हो हरे, त स्कूटी लेवत ह दीदी, अगर बेटी होतिस त काय लेते ऐसे कहिके। त मैं कहा बेटी ही हरे, तेकर नाम से स्कूटी, और बेटा रहितिस त बुलेट लेतेन कहिके। भारी बात माने ना, जैसने कहा वैसने। हाँ। माने ना, सिखाए का। त थोड़ा सुस्त है, बात मानथे का मोला। सुस्त कहाँ, वो नींद में हवे अभी। नींद में है अभी, दोपहर में आस ना। हाँ, दोपहर में आस, मतलब कि ऐसे में सुबह, नहीं तो सीधा शाम का ना था। अकेले से मुंह। ओकरे सेती आज नहीं सुते दादा। हाँ, पापा ही। पापा ही के। हाँ बेटी। अब्बड़ बेर ले सुते ही नोनी। होवत हे। कहाँ होही, एक साल में होही। तो संगवारी हो, ए दे दाई हा हे अपन नतनीन से मिले ना वो। साड़ी लान के देखा। आयत ना दाई? हाँ। साड़ी होती, साड़ी दे दाई, हम मत दे, मत दे के यहाँ तो बोले। ओ हादी सुती घाम तपावत हे। मम्मी चाय पियत हे, दाई ह, ते नहीं पियत चाय हो? हाँ। रुक देवत हो। चलो, मैं भी चाय पी लेता हूँ। ओ। मुंह ऐसे करत का, का? ओ। कौन है? वो कैसे डकार? अरे सब कोई। हाँ, डकार डाली, देख ले, बिना डकार, वाई डकार दी। हाँ। वो पेट नहीं सेकाएगी बेटू, पेटू, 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 छोना मना। वो। ये तो रोज चाहिए का? अटिया ले, अटिया ले, अटिया ले भोंगो। चल तो रो दे नोनी। रो के दिखा दे। रोल के हाथ तो लो, रो दे छना। रोएगी बेटू, वो कैसे रोती है बेटू? नहीं रोए, कुन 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 लागत हे, नहीं रोए। सेकाय टाइम रोही। हाँ, नहीं रोए ना बेटी। चलो, चालू, शेकू, शेकू चालू। है? रोजे आवत हे एकर पापा हर दाई। काली तारे सांझ कर। शाम के आए रहिस। एकर पापा आथे रोज। ना सोना मना। मोर बेटी, मोर बेटी, ऐसे कहिथे त हम चल देथे ना बेटा। जात हूँ बेटी, मैं जात हूँ बेटी, ऐसे कहि देथे ना वो। नहीं, गांव साइड चलत हे ओती बर, एती नहीं चलत हे गाड़ी ह, ओती चलत हे प्लांट व्लांट में। हाँ। तो ये है हमर प्यारा संगवारी हो, देखो नादान कुत्ता मन एमन काय करत हे। ओए, फट से आ जाइए। वाह दे, वाह दे, वाह दे, वाह दे। बक, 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 बक। बक, बक, बक। दे सुतत हे खजवाही कहिके। वो दे, वो दे, ये मन इसने करथे खजवाही कहिके। डॉगी डाउन नहीं करो। नो, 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 नो। नो, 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 नो। भारी मटमटाथे रेती में। अरे, अरे, तू। छोटू। अरे, अरे, अरे। तू, तू। नहीं आवत, नहीं आवत, वीडियो बनावत कहिके तहूँ शर्मावत हस। नाऊ नाऊ करी है, नाऊ नाऊ करी है, 5-6 दिन बाद, है ना बेटू? नाऊ नाऊ करी है। ये नाऊ नाऊ करके कैसे लगा, कैसे लगा, बताओ। अच्छा, ऐसे कर दे, अच्छे, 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 वेरी गुड। चलो, सही में उंगली कर देते इससे की के। एक एक तो खा ले इच्छा से, ऑफिस से पर काम आता। कौन आया है बेटू? दादी दादा आए हैं, है ना? उठ जा। उठ, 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 उठ। उठ गए। हाँ, उठ, उठ गया। गोरा हुआ जात हे। कुम्हारित में मिल जाही। झोला तो आ जावत हे ना। झोला तो है। है ना? हाँ। देखवाबे, पुछवाबे तो। ओ, हाँ, ठीक हो जाते हैं। किथे तो टोटका है नहीं? पुराना प्रथा। वो सुते जैसे सिराना भर में करे लागी, कुछ नहीं करे। देखो तो इसने बड़ अटियाथे। वो रखे नहीं अटियाथे। हैं? एकर मतलब? वही अटियाथे तो बाम्बी मछली रखथे के। तो संगवारी हो, मैं दुकान आ चुके हों और आप मन पूछथा ना कि साड़ी दिखाथा दीदी, त तुहर दुकान हरे कि कामच दिखाथा जैसे करके। तो ये हरे हमर दुकान, आप मन ला हमर दुकान के नाम ला दिखावत हों, का का नाम से हे तेला। तो देख सकत ह संगवारी हो, श्रेया साड़ी एंड रेडीमेड करके हवे एदे हमर दुकान हा। एदे बाहर से कुछ ऐसे लगथे, अंदर से कुछ ऐसे लगथे, देख सकत हो एदे। तो चलो संगवारी, थोड़ा से दुकान के टूर करात हूँ आप मन ला, हमर दुकान के टूर करात हूँ। और मोला कुछ सामान भी लेना है बे घर के लिए, मतलब घर लेना है। तो मैं 5 मिनट के लिए आया हूँ बेटू ला छोड़ के मम्मी करा। तो मैं 5 मिनट के अंदर में आप मन ला दिखाहूँ और 5 मिनट के अंदर में जेन सामान ला लेगहूँ तेला देखहूँ। तो चलो पहली आप मन ला दिखा देता हूँ हमर पूरा दुकान ला। संगवारी हो, देख सकत हो हमर दुकान ला। एती बर ना लड़का मन के जींस शर्ट के सेक्शन हे, ओकर बाद ए साइड पूरा लड़की मन के सेक्शन हे, ऊपर जींस वगैरह हेवय। अभी ठंडी चलत हे तो पूरा स्वेटर मन ह ए साइड हेवय। अउ ये हरे चेंजिंग रूम, अउ ऊपर में पूरा इसे साड़ी लटके रहिथे। जेन जेन नया नया साड़ी आथे ना डिजाइन के, ओमन ह, अउ जेन जादा बिकथे ओमन ला ओमा टांगे रहिथे। अउ एती बर डमी हेवय, अउ ए साइड हेवय पूरा लइका मन के 0 साइज वाला, ऐसा टाइप से, अउ लड़का मन के ए साइड हे छोटे बच्चा वाला लड़का। एती बर फ्रिज हे, एमा रखाथे केक। अउ एती एक ठो अउ डमी हेवय, अभी धूल हे करके ना, अभी धूल हे करके ओला बाहर में नहीं रखे, एक एक ठो डमी हे, देख सकत हो बाहर में। ओकर बाद हे एती बर लड़की मन के, बच्चा मन के, गर्ल्स वाला किड्स सेक्शन हरे। अउ एती बर पूरा ब्लैंकेट वगैरह मन हे संगवारी हो, देख सकत हो। अभी स्टॉक आए हेवय। एकर अंदर में भी हे ना गंगा ब्लैंकेट वगैरह मन एकर। हाँ, अभी अतने बस ले निकाले हे, काबर कि सेम सेम डिजाइन ला कतना कन ला बाहर निकाले हे, सब ना धुर्रा भर जाथे तेकर नाम से। ओकर बाद ये ब्लैंकेट हे, ये अच्छा लागत हे, लेग जाओ का? देला खोल के दिखा त गंगा, देला दिखा ना, दिखा ना। ओकर बाद हे, देख सकत हो, एती बर पूरा साड़ी सेक्शन हे संगवारी हो, एदे साड़ी हे एती बर, अउ एती भी साड़ी हेवय, अउ एती पूरा ब्लाउज हेवय, देख सकत हो एदे। तो कुछ ऐसे हे हमर दुकान हा। वाह, एकदम सुंदर हे यार ब्लैंकेट हे, लेकिन अभी के हिसाब से पतला हे, बाद में लेगहूँ। हाँ, थोड़ा ठंडी कम होही ना तब काम आही ये हा, अभी तो हेबे मोटा वाला हा। चल रख दे एला। चल, चलो तो दिखा मोला, बेडशीट दिखा तो। चल। डबल सिंगल दोनों। हाँ, खोलबे मत, डबल एक साइड रख अउ सिंगल एक साइड रख, तहन मैं छांट लूँ। तो संगवारी हो, मोला घर बर इहें बर बेडशीट लेगना हे, तो मैं ओला छांटत हूँ, फिर लेगहूँ। काबर के सब बेडशीट मतलब ना मीठी हे ना, काट काट डरे हे, तो फिर खराब हो गए, तो मैं हा छांटे ला हूँ। ये भी अच्छा लगत हे मोला, लाइट कलर ज्यादा पसंद आथे, सिंगल हरे ना। ठीक हे। अच्छा लगत हे। डबल के दिखा, पूरा मत खोलबे। डबल हो ये हा। कॉटन हरे ना, प्योर कॉटन। इही लेगहूँ रे, कॉटन वाला ला। हाँ, ठीक है। ये लेगा, एला रख दे। अउ मत खोल, मत खोल। सिंगल का। दे अच्छा लगत हे, लेकिन व्हाइट हे। माँ चिल्लाही व्हाइट मत लाबे कहिके। सिंगल हे का हुआ? हाँ, सिंगल हे। ये भी सिंगल है। कॉटन है, कॉटन ज्यादा अच्छा लगथे, पता है। ये अच्छा लगता है। ये वाला लिए। डबल। ये डबल है का? सिंगल। नहीं। ये भी सिंगल। 1+2। ये हरे संगवारी हो डबल बेडशीट के, जेला लेखा ये ज्यादा खूबसूरत हवे। ये डबल है चे? नहीं, सिंगल है। सिंगल है सब के। गंदा ज्यादा होही लेकिन ये है, धूल है ना। चल दे दे रहा। लेकिन ब्लू में तो हेवे अभी बिछे तेन हा। खैर, वो पुराना हो गया, एला लेग जात हूँ। अच्छा, तीन ठोक लेग जात हूँ। परी, क्या कर रही तू? सोन परी। तो संगवारी हो, अभी रात हो चुके हे और इतना ज़्यादा गर्मी आ गए हे, पता नहीं कहाँ से गर्मी आ है। ये देखो, लाइट बंद हो गई। मम्मी, अब लाइट बंद हो गई, कैसे करबो ते? इतना गर्मी है संगवारी, इतना गर्मी है, पूरा पसीना पसीना। और ना बेटू ना एकदम रोवत रहिस हे, मतलब पंखा चालू नहीं करे रहेन ता ना पंखा जैसे चालू करे हन कम में, वैसे वो तुरंत सुत गे, तुरंत झट से। मैं मम्मी के वीडियो बनावत रहे ओकर, वो ना सो गे।